अब काबर भागत हो मेरे लमगोड़ी? ए मोला पा जाही या? माखुर मुठिया डेढ़ फुटिया। हाय? पहुंचा रही दोनों रापा म फपटे रही, काबर भागत हस? जादा अत्याचारी झन कर, तिही खपटा देबे। इही खपटाई जाबे कर, एक रापा दूनी दू टुकड़ा हो जाए, बता दे। हाँ, ते हाँ। जा बहिनी पकड़ रे, 500 रुपया दूँ तोला। दूनों बहिनी दा बोझबो ए बठवा ला। जा ना रे, 500 रुपया दूँ तोला, जा, जा। दूनों बहिनी धर के झिकबो ए ला बठवा ला। एक टांग ला धर के खींचबो। कति तोर बहिनी आही दे? ए दे मोर छोटे बहिनी हा। वो रापा ल देखत डरे म नहीं आए। रापा ल छोड़ के बता। ए ला। अरे, आ बहिनी जाबो, धर के खींचबो, आ ना रे। हाँ ना। ते डर्राथस बठवा रे। हाँ ना, हाँ ना। खपटे दूँ, एक एक रापा मारहूँ, दू तीन टुकड़ा हो तुम। तिही खपटा देबे देख के। खपटा जाबे, तो सोच बारी कल बता दे। ए, हेलो। कुछु बोलेस का वो? तोला सीताराम नी भजे हाँ स्वामी। हाँ, तो फेर चल, मैं शोले पी के आत हूँ। जा, जा, किरहा, ना तोर सकल ला देखांव, ना तोर मुड़ में अक्किल धरावांव। अब काबर भागत हो मेरे लड़ंगी? ए मोला पा जाही या, अंग्रेजी में जा सुच्चुर बठवा हा, डेढ़ फुटिया हवय। पहुंचाते ना रापा में खपटे नहीं तो बता, फटी के दूँ नहीं तो थोथा फूटे। वो कैमरा पड़ जाही तेकर से धन्य मारत हूँ मैं। मैं कैमरा में लुका जाऊँ। मैं कैमरा में, सुन। काय? अउ बहू बेटी मन ना, हाँ। जादा मटमिट मटमिट नहीं करे, मर्यादा में रहिथे। काबर? काबर अउ काय काबर? मोर मइके सरी चीज गहना पहिन के आहा दीदी हो, नंदिया बइला सही छलकत हा, त मटमिट मटमिट निकल गया। ओकरे सेती ना, हाँ। 3 दिन बर गे रहे तोर मइके, ते 3-3 महीना रही का हस? रबो, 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 रहे सही रबो। ते रहिथस भौजी उसने, बता ना। ओ 4 महीना रहे, 4 महीना। तोर कस नहीं रहे। भौजी अपन लोग लइका घर के संसो म चारे दिन में आ जाथे। अउ तोर देरानी चेता दे, नहीं फेर तलाक हे आज के बाद पूरा। आओ। दूसरा देख लेबो। तुमन ला काहे दीदी हो? चल ना, मजाके मजाक में होथन कहत हंव, यहाँ सही होगे। आजेच मइके ल आत हंव, आजेच मइके म जाहूं, कतिया मोर नाक ल ऊंच करके रेंगहूं या। एती बस के बजे आथे बहिनी रे? के बजे आथे बस एती के? दिन भर आही त हाथ मारबे त हमें बैठ के जाहूं, हैं? हाँ। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आज इतवार हे, काली सोमवार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। आजा मोर सजनी, मोला तोर इंतजार हे। ला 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 ला। चल न गा, मैं तो घर ले निकले हंव, जब पे तोर बर बहू धर के आहूं, तभे घर में आहूं कहिके। लेकिन जान जांव कहा, काबर अभी तक मैं संगत में काकरो संग लड़की देखे नइ गे हंव, ए समय खुद के मोर ऊपर आ गे हे। आंदरी मोला मइके जाबर नी रहय, त रोगहा बस हा 5-5 मिनट में आवय, अउ आज मोला मइके जाबर हे, त कोन जनी का ओकर सलेंसर हा फूट गे हे, धुन ओकर चक्का हा पंचर हो, अब भी नी आवत हे। अरे यार, बस स्टैंड में त अकेला हंव कहत रहेंव, लेकिन ए मेर अउ आवाज मिलत, पता लगाना चाहिए। अब ये मैं का करी डारेंव दाई ओ, मैं का करी डारेंव ना, मैं का करी डारेंव दाई ओ, चुप हो जा, चुप हो जा। मैं तोला काहे नइ कहत हंव वो? बस वाला आगे बहिनी। मैं तोला ये पूछत हंव वो। हाँ। हाँ। एक अकेला बस में बैठ के कहाँ आथस, कहाँ जाथस, तोला का दुख पड़ गे, काबर रोवथस वो? अब मोर दुख तोला का बतावंव गा? माईलोगिन के दुख ला ए माईलोगिन मन जानथे, बाबू पिला मन नइ जानो गा। अरे बता ल, हर कोई जानथे वो। त ते मोर दुख ला सुनहूं कथस गा? ये दे, बस के आत ले तोर दुख ला सुनहूं। कोनो बस आगे ना, तोर दुख तोरे कर रही, मैं बस में निकल जाहूं। त उही बस आही त तो महूं जाहूं ना। त तोला का दुख पर गे वो? ए दे गा, मोर घर वाला चेता गे रहे हंव, 3 दिन बर मइके जाथंव वो, अइसे कहिके। बनेच के बात हे। का करबे गा, मइके गेंव ना, त दाई ददा अउ भाई भौजी के मया में 3 महीना रह गेंव गा। अब ले बताव गा, 3 दिन बर भेजे हो, 3-3 महीना रही त फेर कोन भाई रे भाई, तन फेर कइसे करे? त कहाँ जादा दिन रहेंव गा मार, 3 महीना ता दाई मारे देखे दे। एक, दो, तीन। अब तोर गिनती के हिसाब से जादा दिन होइच नइ हे वो। हाँ। तन फेर कइसे करे? त आज मोर ससुराल में गेंव ना गा, त मोर घर वाला मोला कुकरी बरोबर कुदा कुदा के मार के निकाल दिस गा। ओहो, बिचारी कुकरी बरोबर कुदा कुदा के मार के निकाल दे हे गा, तन फेर कइसे करे? तन महूं न गा, जा जा किरहा, मोरो पाँव हे त पड़ही दुकाल अइसे कहिके, ओकर घर ला छोड़ के निकल गेंव गा। मैं तोला ये पूछथंव वो, हाँ। घर ले निकले बर निकल गे हस, जाबे त जाबे कहाँ? कहाँ जाहूं गा? मोर मइके में जाहूं दाई ददा घर, अउ कहाँ जाहूं? ये दो, हर परिवार में हर घर झगरा लड़ई होवत रथे। हाँ। कोनो मइके में जाबे ना, हाँ। 4-6 महीना भाई भौजी बने भाई। भाबेच करही। 8-10 महीना दाई ददा बने भाई। भाबेच करही। आखिरी में कुकुरे कति हो जाबे नोनी। हाँ। तेकर ले मोर कहना ल मान जा वो। काला? जइसने वो घर ले निकलेस ना, हाँ। वइसने वो घर में लहुट जा कथंव वो। गजब मयारू सही लागत हस गा। एतका तोला ओकर ऊपर मया आवत हे, ते जा तू घर में मोर सेती 2 दिन रह देबे। जा, जा, जा। पड़ही ना मामी, चार हंटर हा, दाल आटा पहा पता चल जाही बाबू ला। तेकर घर वाला बर मैं का रहे जाहूं गा? त ते कइसन मया मर गेस गा? अब ते तोर दुख ला बता डरेस वो। हाँ। हम हमर दुख ला कोन ला बतावन रे भाई? ए दी सियान मन कहिथे गा, अपन के दुख ला कोई दूसरा ला बताबे ना, मन हल्का होथे। का दुख हे बता डर ना। ये दो, मोर शादी होय 12-13 साल हो गे हे। हाँ। अब घर में किलिल कालल करइया एको झन नइ हे। हाँ। ई मन के दास में मैं घर ले निकल गे हंव वो। अय्या हा काया। सुने दीदी हो, 12-13 साल हो गे बिहाव होय, फेर किलिल कालल करइया एको झन नइ हे। एका डौका लोगे गा। हैं? आजकल के दुनिया में देखो भैया हो, हमर जइसे माईलोगिन के जात हे ना, घर ला छोड़ के भाग उड़ के निकलथन, यहाँ बाबू पिला निकलही या। करम फाड़े बाबू पिला निकले दई। त बने सही डॉक्टर वैद्य नइ देखातेस गा। सब ठीक कर डरे हो, फेर ऊपर वाला के मर्जी नइ त कइसे करंव? ये दई ये बसने दीदी हो, महूं गेंव बालोद, अग्रवाल डॉक्टर जग या, एके सूजी दिस, खप ले हमर बैटरी ला लई गेंव। अब देखत हंव भैया हो, एकर जात सुंदर बने दिखत हे। अब उहाँ छुट्टी होगे कि निकाल का, जम के जमा के देखांव का गा, जम जाही तेकर बात हे भाई। अब वो ये का ए? एक ठा बात कहूँ, नाराज मान जाबे का? अई, का बात हे गा? कहि डर ना, नाराज माने के होही त नाराज मानहूँ, अउ नइ माने के होही त काबर मानहूँ गा? मैं तोला ये पूछथंव वो, हाँ? ते कोनो कोती हाथ लमाबे का? ए गा, तोर आँखी नइ दिखय का? कइसे? आहा, ते कबे देखा हो दीदी हो, एती हाथ लमा, एती हाथ लमा, एती हाथ लमा, त कती डहा लमावंव गा? अच्छा, मड़ही छेगाय औरत हा, वइसने नइ कहत हंव वो। अई तब कइसन कहिथस? ते चूड़ी पहिरबे का? तब आँखी ह फूट गे होही या, हैं? आजेच मइके ले आत हंव दीदी हो, ये दे, नवा नवा चूड़ी पहिने हंव, नइ पहिनंव गा, पहिन ले। एकदम बेसमझी छेगाय औरत हा, सोझिया सोझिया गोठियाथंव तभो ले समझ नइ आथे, डायरेक्ट हम कोनो लगना चाही। वइसन नइ कहत हंव वो। अई तब कइसन कहिथस? ते डौका बनाबे का? अब लगिस मिर्चा खाय बरोबर चुच्चुर। ए गा, लासन वाला बेच खा हस का? ये हे तुम में, अतका सोझिया सोझिया गोठियाथंव त, ये ती हाथ लमात, ये ती हाथ लमात, ये ती हाथ लमात, अइसे झुमका हलात लगिस डायरेक्ट। रहा, मोला कन सोचन दे। सोच ले, समझ ले, कोनो जबरदस्ती हेच नइ हे। देख तो दीदी हो, ए बाबू पिला कहाथे, ते मोरेच बर आय। आजकल कोनो माय मइके म चल दूहूं, त दाई ददा ह त बने भाही। आजकल के भाई भौजी मन कइसे हाथ अइसन वाली देखे दे। अइसन वाली ए। तेकर ले महूं काबर मइके म गड़वाए बर जांव, सफा सफी सब ला पूछ लेथंव, तब फैसला लूं। हाँ। सुनत हस? हाँ। मान लो जाए, मैं बना के चली दूं, तब लड़का ह कोन ए, ओकर परिवार के झन हे, घर दुआर कइसन हे, खेत खार कतका कन हे गा? ये लड़का ल पूछेस ना वो? हाँ। मिही हरंव। हाँ दई, ये गजब गोविंदा हे रे। अउ ते हमर परिवार ला पूछेस ना? हाँ। हमन चार परिवार हन। हाँ। मोर शादी हो गे, घर में माँ बाप हे। हाँ। अउ घर ला पूछेस ना, पूरा लेंटर हे वो, लेंटर। हाँ। अउ जमीन 10 एकड़ हे, 10 एकड़। सुने दीदी हो, परिवार ला पूछथंव, मात्र चार परिवार, छोटा परिवार, सुखी परिवार। घर ला पूछथंव, पूरा लेंटर, लेंटर। खेत ला पूछथंव, 10 एकड़। अई जाहूं रानी बन जाहूं काया। हाय, उही मामी, बठवा घर गे रेहेंव, 10 एकड़ के जोतनदार उही रिहिसे, फोकला कोदरत ले मार के निकाल दिस। अउ यहू बता, 10 एकड़ के टारगेट दिखत के सिधवा हे, एकर तरी म दांत होही। उही ला सियान मन कहिथे वो, एक घांव कोनो दूध ला जर गेस ना, त मही घलो फूंक के पिए लागथे कहिथे नी मामी, त मोर नाम में कुछ आधार या, तब जाहूं। सुनत हस? हाँ। मान लो जाए मैं तोर बना के जाहूं ना, त मोर नाम में कुछ आधार रखबे, तब जाहूं गा। अच्छा, एकर नाम में कुछ आधार रखहूं, ते मोर घर जाही, का आधार हे वो? सुनत हस? ते ना 3 एकड़ जमीन ला मोर नाम में चढ़ाबे, तब तोर डौका बना के जाहूं। बने नी केहेंव मामी? अच्छा, एकर नाम में 3 एकड़ जमीन ला चढ़ाहूं ते मोर घर जाही। चल ठीक हे वो, ते 3 एकड़ कथस। हाँ। मैं 4 एकड़ जमीन ला तोर नाम में चघाहूं। हाँ। लेकिन मोर घर जाबे ना, हाँ। तोला लइका छोड़ लागही। होगे नहीं मोर कबाड़ा। आई वो भगवान के हाथ बात हे गा। बहुत पटवारी के हाथ बात हे वो। अब का करंव मामी, फंस गेंव नहीं। ले वइसन बात हे, त मैं तोर घर में जाहूं, त कइसनो करके छल से, बल से लइका ला होहूं। ले खुदन खास पटवारी छुट्टी में रही ना। हाँ। मार ओला पिया के, ओहो। खवा के, ये दाई। तोर नाम में 4 एकड़ जमीन ला चढ़ाहूं। हाँ। साहेब। साहेब, सब बने बने हो गे हे, तो फेर तोर नाम ला नी बताहस वो। ले, सुने भैया हो, सबो बात ह बने बने हो गे। अब नाम ला पूछत हे, अब कोन जानी गोतियारी निकल जाहूं त गा। ते मोर नाम ला पूछे? हाँ। मोर नाम ना गीता हे जी, गीता। काहे? गीता। ते मोरे बर रेस का वो रीता, वो ये। काहे? आँखी मा गजरा आजे, बेनी मा गजरा साजे, आँखी मा गजरा आजे, बेनी मा गजरा साजे, पाँवे मा पैरी बांधे वो, गोरी तोर पैरी के, गोरी वो तोर पैरी के, मोहे रे, मोरे जिया। हे, आँखी मा गजरा आजे, बेनी मा गजरा साजे, आँखी मा गजरा आजे, बेनी मा गजरा साजे, पाँवे मा पैरी बांधे ओ, गोरी तोर पैरी के, गोरी तोर पैरी के, मोहे रे, मोरे जिया। ए गीता, हाँ। चल भाई घर आगे मुँह ला ढाँक। हाँ। ए पारो, ए पारो। तुमन आ गेव? हाँ पारो। वो पानी। साहेब, साहेब। ते ओतका दिन ले छोटे बहिनी, छोटे बहिनी कहत रेहेस ना? हाँ। ओ ला दे हँव तोर बर छोटे बहिनी, पानी दे के अंदर ला ले। हाँ यार। ए रे बहिनी पानी आ। पाँव परत हँव दीदी, खुशी रह बहिनी। दाई वो! कइसे एके झन मैं तोला कहे रहेंव ना, जब भी तोर बर बहू धर के आऊँ, तभे घर में आऊँ कि गोर लागे तोर बर बहू। डोकरी वो, ओए। हमर घर नावा बहू आ गे। देख बे डोकरा, हाँ। हमर घर का, हमर घर नावा डोकरा, हमर घर नावा बहू आ गे। आराम से रह, शांति के साथ रह। बहिनी नेवन्नी। हाँ दीदी। सियनहा हमर ससुर हरे या। हाँ। पाँव परत हँव बा। ओह, भारी पाँव परत, मोला फुट्टे आँखी नी सुहाय ये देह। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह बेटी, खुशी रह दाई, तोर टूरी अम्मर रह बेटी, खुशी रह। ले उठ, उठ। बहिनी नेवन्नी। हाँ दीदी। सियनहिन हमर सास हरे या। हाँ। पाँव परत हँव। पाँव परत हँव दाई वो। हरे का पाँव परे मा धर जाबो। बड़ा भारी पाँव परत हँव दाई वो कहा। पाँव परत हँव माँ वो। खुश रहो बेटी वो। गजब सुघर बहू लाने हे दादा हो। ओ, डोकरी वो। काय वो? ये सब लाइट ला बंद कर। काबर या? बहू के अंजोर में रबो। काला बहू के अंजोर में? कैसे? एक बहू के मुँह देखहूँ केहेंव। हाँ। एक बहू संग गोठियाहूँ केहेंव। लेके खुसरे दिस, हाँ। छाते, छाते, ई तरफ, ई अगवारी, ई रद्दा रेंगाबे, ई रद्दा रेंगाबे, हाँ। ये डोकरी, वो बिलई रद्दा रेंगाही, त हमर मन के का होही? का होही वो? भाई, अभी खावत हस 2 बजे, 2:30 बजे, अपन संग में रेंगाही, तोला 4 बजे खाही, 4 बजे, हाँ। अरे, इसना में त हमर सबो सोचे काम बिगड़ जही वो। एक काम करबे का? का काम हो? हमर नवा बहू ल बला, अउ हमर घर के सब एक ठन बात ओला समझा। बने कथस डोकरा। हमर नवा बहू ल हमर बस में रखबो डोकरा, हमर पेट के पानी नहीं डोले। सुनत हस? हाँ। तिही का चुपचाप खड़े रह। हाँ। घर में नवा नवा बहू आहे, मैं बहू ल बलावत हँव, मटमिट मटमिट झन करबे। बहू। का दाई, काय वो, काय? इही ल बलावत हँव, एकर मुँह देखा, मुँह देखहूँ। ए बहिनी नेवन्नी। काय दीदी? तोला ना? हाँ। सियनहिन, सियनहा हमन अंगना डहन खड़े बहिनी। हाँ। तोला बलात हे, जा। हाँ। काय माँ वो? आ बेटी वो। डोकरा, डोकरा वो, या डोकरा, डोकरा वो। अरे का होगे, कहे पिरावत हो? चुप रह। नहीं पिरावत हे। काय? एकर बोली कतेक सुंदर डोकरा। हाँ। एकर बोली कतेक मिठास वो। का कथे जानथस या? कैसे? माँ वो। डोकरा। ओए। एकर बोली मोर अंग अंग भी गौकिन वो। माँ वो। माँ वो। अब उसने चुसने करत रबे। सुनत हस डोकरा? हाँ। तिही का चुपचाप खड़े रह। मैं बहू के मुँह ल उघारहूँ, तान ते देखबे। ले, ले, ले। ये बेटी, डोकरा कहत रहिसे, बहू के मुँह देखे डोकरी, बहू ल बला किस बेटी, त तोला बला हवँव। हव माँ। डोकरा। कैसे? देखबे। उघारबे त तो। डोकरा, कतेक सुंदर वो। आई, ते का खोजथस या? खीसा म दू ठा रुपया रहिस तेला हेरे हस का? काबर या? बहू ल धराय रह। चुप रह। तोला थोक बहुत लागथे? कैसे? दू ठा रुपया ल बहू ल धराबे, त हमर पारा के मन तोला बने कही वो। चिल्हर नहीं, 500 के एके ठन हे। डोकरा। ओए। हमर घर के बेटा, हाँ। हमर घर के बहू, हाँ। हमन सियान आदमी, नहीं लागे पैसा दे बर वो, नहीं लागे। उही ल पहिली नहीं बताते, जाके ही नहीं तो। डोकरा, एला कथे बहू। हाँ। जइसने हम छिलछिल ले गोरी नारी। हाँ, बस। तइसने हमर बहू। हाँ बे। मारबे गोटी डोकरा, छल के लहू आही। उही बात ल मैं तोला कथँव डोकरा। कैसे? धान बोए सफरी। कैसे कहे? धान बोए सफरी, त बहू पाए बपरी। हाँ बे, हाँ बे, एकदम बपरी बरोबर हे वो। डोकरा, ओए। छिलछिल ले गोरी नारी। हाँ। धान सफरी असन गौकिन डोकरा। अउ पहिली धान बोवत माकड़ो। वो सारे ठिकाना नहीं पा रहे। पहिली धान बोवत माकड़ो, त बहू परे जाकड़ो। ओ कहीं स्वरा एनाकोंडा, एनाकोंडा। डोकरा, ओए। एला कथे बहू। बहू हो तो ऐसा। हाँ, डोकरा। बेटी, काय माँ? तोर का नाम हे बेटी? माँ, आप मन मोर नाम ला पूछो माँ। हाँ बेटी। मोर नाम ना माँ, गीता नाम हे माँ, गीता। देखे ला। अरे डोकरी। का? तोर मारे साले भौंरी किंदर के मोर कनिहा धर ली। चुप रह। मोर पक्ति छटक रही डोकरा। अइसे सियान में से भवा फेंक देवा। डोकरा। भागवत पुराण कस ना। हाबे, हाबे। गीता। देख लेबे डोकरा, गीता जरूर हमर तारही गौकिन वो। हाँ, देख लेबे डोकरा। अरे, 4 साल उपराहा जीहूँ मैं। बहुत तोर ले 1 साल उपराहा जीहूँ डोकरा। गीता, काय माँ? ये घर के सियान कोन हे बेटी? माँ, आप मन मोला ए घर के सियान ला पूछो माँ। हाँ बेटी। ए घर के सियान तो बाबूजी अउ आप मन हो ना माँ। देखे डोकरा। गजब सुंदर, गजब सुंदर। नाके ल फट ले मार दिस। नाक ला पर गे का वो? चुप रह। नाक हा झनझना गे डोकरा। झंडू बाम ला देवा। अउ झनझना जाही। डोकरा। ओए। अक्कल वाली, अक्कल वाली ए। हाबे, हाबे। तोला मोला घर के सियाने का देखत हस? ओ बिलई हे। ओहा का जानही, ओहा का जानही? कोनो दिन हमला नइ समझिस। गीता, काय माँ? देख तो बेटी, ते मोर घर में आय हस गीता। हाँ। ते काई काम करे बर नइ आय हस बेटी? ते काई बूता करे बर नइ आय हस गीता? हाँ माँ। ते तो मोर घर में फूल खिलाय ला आय हस बेटी, मोर घर में किलकारी सुनाय ला आय हस गीता। हाँ। ते मोर बस में रबे बेटी, तोर पेट के पानी नइ डोले। देख बेटी गीता। हाँ बाबूजी। तोर दाई जइसने कहत हे, हाँ। तसने ओकर बात ला अच्छा गांठ बांध के धर ले। हाँ, बिल्कुल बाबूजी, मैं माँ के एक-एक बात ला अपन अचरा में गठिया के रखहूँ बाबूजी। हाँ। सुनत हस गीता? काय माँ? मैं तोला जइसे कहूँ बेटी, हाँ। वइसे तोला करना हे। हाँ माँ। हमर घर यहाँ जान टीवी बेटी। हाँ। हमर घर यहाँ जो कूलर के पंखा। हाँ, वो। डोकरी। ओए। गद्दा ल बता ला साला स्वागत। अउ हमर घर यहाँ जो गद्दा बेटी। हाँ माँ। कुरिया म जाबे गीता, गद्दा म बइठबे। अउ वो टीवी के रिमोट ला, हाँ। पट, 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 पट। एती कूलर के हवा फर, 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 फर आवत बेटी। गद्दा म बइठ के टुकुर, टुकुर हमर टीवी ल देखत रबे। तोला कुरिया ल बाहिर निकलना नइ। हाँ माँ। अउ सुनत हस गीता? काय वो? अउ तोला कहीं बूता तियारही गीता। हाँ। ओकर एक ठन झन कर। नइ करंव माँ, नइ करंव वो। तोला कोनो संग में चल कही बेटी। हाँ। ओकर संग में जाबे झन। नइ जांव माँ, नइ जांव वो। अब्बड़ सनिचरिन, अब्बड़ सनिचरिन वो। हाँ माँ। हमर गाँव के दीदी मन, हमर गाँव के बहिनी मन, अपन अपन नाती नतनी धर के बेटी, चौरा म बइठे रथे या। हाँ माँ। ओती ले ठाठा आवत बेटी। हाँ। लइका ऊपर नजर परे गीता। हाँ वो। लइका बात। ये दाई। वो का नजर लोग लइका बा निशा हे वो। हाँ माँ। तीजा पोरा बर मइके म जाथे। हाँ। ओकर सहेली मन, ओकर संगवारी मन। हाँ वो। ओकर मुंह देखथे बेटी। यहाँ देख सका देखथे। बड़ा सुभिन, बड़ा सुभिन वो। हाँ वो। ओकर मुंह देखे तो कहूँ सुभिन मिले गीता। सही बात हे माँ। जनम ला धरी गीता। हाँ। अपन दाई खा डरी। दीदी आओ। बाबा। अजरा गीता। काई? तोला कोनो अक्कल के जरूरत परही बेटी। हाँ। मोर करा चार ठन अक्कल मांग लेबे। हाँ माँ। हमर गाँव मन का कथे मोला जानथस या? काय कथे वो? हमर गाँव मन मोला कथे खोरी कथे। का कथे माँ? हमर गाँव मन मोला कथे खोरी बेटी। हाँ। फेर मोर करा अक्कल हवय कोरी कोरी बेटी। हाँ माँ। ओ ठा ठा रेंगबे झन। ए बहिनी ने मन्नी। काय दीदी? एक बात कहूँ त नाराज हो जाबे का यार? काय बात हे वो? कना, काबर नाराज होहूँ दीदी? कस बहिनी? हाँ। तोर बर बिहाव होगे रिहिस या? हाँ दीदी, मोर तो बर बिहाव होगे रिहिस वो। अई बर बिहाव होगे रिहिस? हाँ। त ते कोन गाँव ससुराल गे रिहिस? अउ कोन गाँव तोर मइके अउ का तोर नाम हे बहिनी? यानी कि मोर परिचय बताओं दीदी? बताना रही। ले बतात हँव दीदी, सुन। बता। बिरकोनी मइके ओ दीदी, मन मोर ससुरालिया। बिरकोनी मइके ओ दीदी, मन मोर ससुरालिया। सीता आज गेस, अउ अब्बड़ जल्दी बना के घलोक आ गेस हा। मैं ना दीदी, हाँ? वहाँ खारे खार, नहर के पारे पार, भागत भागत आएंव, अउ बस स्टैंड में बइठे 1 घंटा हो गिस वो। ना तोला चोर देखिस, ना तोला चंडालिया, ना तोला चोर देखिस, ना तोला चंडालिया, ना तोला सुनत हस गीता? हाँ दीदी। आज मैं भगवान कर जेला मांगेंव बहिनी। हाँ। मैं तोला पा गेंव गीता। हाँ ओ। गीता बहिनी। काय? तोर हमर गोठ बात तो जिंदगी भर हे। हाँ। लेकिन दाई बाबू मन के खाना खाए के समय होगे बहिनी। हाँ दीदी। चलो मोला खाना खाए बर पानी देबे, नहीं तन का कही? का कही वो? हमर घर में दू दी झन बहू हे, एकर मुंह कीरा परे ते मोला देख, बीच अंगना में खड़ा होले हे, अउ पटर पटर गोठियात कही, चला। हाँ। माँ वो! काय बेटी वो? ए दी माँ पानी, बाबूजी बुला माँ, चलो खाना खाहूँ माँ, खाना। डोकरा। बिहनिया होगे का ओ? ले अभी ले सुतेच हे यार। साले कुकरा दू दिन होगे बासत नहीं हे। देखे डोकरा। हाँ। हमर घर नावा बहू आइस, लटपट बेर होगे, 8 नइ बजे हे। खाए बर लोटा भर पानी निकल गे। भात खाए बर। ता डोकरा, 2 बजे, 2:30 बजे खावत रहे, हाँ। हाँ। मुठा भर मांस नहीं हे। आहो। गरम गरम खा के खोज खोज के मोटाबे। ले, चल। हाथ ला धो। या। डोकरी वो। ओए। नावा बहू गरम पानी करे। आई, पानी गरम हे या? आहो। डोकरा, हाँ। पानी बने कुनकुनहा हे वो। हावे, हावे। डोकरा, पानी बने लागत हो। अरे चल भाई के। ले चल। यह दे मन का हरे वो? हाय दाई, हमर मन के बइठे बर गद्दा लगा हे डोकरा। बइठ के देखाओं का? बइठ, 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 बइठ। डोकरी वो। ओए। क्या लस लस करता है नी? हाँ दाई, कइसा लस लस डोकरा, महूँ ल बइठा तक वो। देख, देख, देख। भई गे, भई गे वो। सबो चेपट गे रे साला। बुढ़ा के बताओ साला कइसे वो, हाँ। एके घाव के हे। एके घाव के हे, बताओ। लान बेटी वो। एकर मुहुर मसा को। घर में नावा नावा बहू आहे, चिल्लाथस, नानी नहीं ते। बाबूजी। वो बेटी। ए दे खाना बाबूजी। हाँ, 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 बेटी, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। रुके रहू। कइसे रुके रहबे कथे वो? ओकर मइके में कहीं नियम धियम होही, बराबर झन खाबे। हाँ। ये गीता। काय दीदी? दाई बर बासी हवय बनी खाही नहीं पूछ तो या। हाँ। माँ वो। काय बेटी वो? बासी हवय माँ। ला ना बेटी, मैं तो खाती हूँ रे। ए दे माँ बासी। हाँ बेटी। बाबूजी। वो बेटी। आचमन करो ना बाबूजी। कइसे करे ल कथे वो? अइसे थारी गोड़ रेंगा कथे, पानी वो थारी गोड़ रेंगा कथे। भात में। भात में रेंगा बे। कहाँ रे कलजुग। ये ले बेटी। होगे बाबूजी। हाँ। बाबूजी, पानी रेंगे परसाद पाव साहेब बंदगी साहेब। साहेब, साहेब, साहेब बेटी, साहेब, साहेब। बाबूजी, खा साहेब बाबूजी, बेटी, खा। साहेब, साहेब बेटी, खा। साहेब, खा बाबूजी, खा। डोकरा, कइसे होगे? मोर मन में अतका खुशी हे आज वो। हाँ। देख ले बेटा, हाँ, मुकेश, ते देख ले। ये बासी, बासी, पच्चा नहीं बजा बेटा मुकेश, आज पेट भर खाहूँ, हाँ। महूँ खाहूँ आधा भाग। मोर मन में बड़ खुशी हो। हाँ। या, का साग हे वो? तोर आँखी फूट गे हे, नहीं दिखत हे। देखत हव दादा, आय? हाँ, डोकरी कढ़ी, बासी मिर्चा, अउ मोला रात कन के बसियाहा साग, अउ मिर्चा चटनी, त मैं रात कन के बसियाहा साग में खावंव वो। खा, खा, खा। बड़ा बाय हे साले ल, खा, खा। हैं? ते मिर्चा चटनी में खावंव वो। खा, खा, खा। ले तो भला, रात कन के बसियाहा साग, मिर्चा चटनी, अउ खा, खा, काय कांदा ल खावंव गा? हैं? अउ आ, देख, कढ़ी, बासी, मिर्चा जमात हे, अइसा कौंरा जमात डोकरी ह, बासी सारे एकर मुंह में नइ समात। अब मोला खा खा के अइसने ल खाहूं मैं ह गा, मैं नइ खांव। हाँ, ते खा, कतका खाबे ततका खा। अइसा बखरा ल हुदरिहंव नहीं, ते कतका पसिया ल पी पी खात हस नहीं ठेस ठेस के, तोर अब देखे नइ हे तेल देखाहूं अब, अब तोला नहीं। ये तोला मैं पूछथंव, हमर घर का चीज के कमती हे? दू दू झन बहू मन घर में खुश रे दादा। 2 साल के जुन्ना धान ला खात हन। अब मोला चटनी में देबे वो। डोकरा, लाखों में एक, अउ खा के देख। काला? काला। रोज दिन म सड़हा साग खाबे बहिनी हो, अम्मट साग के शौक लागथे। अउ मार लदन घर के भैंसी के मही, अउ मार चटनी कढ़ी। त ते कढ़ी म खा नइ कथस। अम्मट गोम्मट ल नइ खांव ते नइ जानस। ते चटनी म बोजाव नइ कथस। पेट ह त गया थे। तो कुकरी पूछी कुकरी खाबे के बा? खाबे झा, खाबे झगड़ा। अरे डोकरी, का ते मोला मेड़वा समझथस? मेड़वा तास, मेड़वा तास, डौकी के मेड़वा तास। अरे डोकरी! हाय। अरे! काय? मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं। सुनथस वो डोकरी, तहूं करे मुंहजोरी। सुनथस वो डोकरी, तहूं करे मुंहजोरी। जादा तो लगाबे, लगाहूं पटनी पटनी। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं। मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं। अरे हे! अरे, अरे, येला जमावा का रे? हो। हाँ। अरे, ए डहर ला सुन। जिमी कांदा। रांधे ला कहेंव, बने भूंज बघार के, मेथी के फोरन जेमा, चिटिक मही ला डार के, जिमी कांदा रांध के हो बने भूंज बघार के, मेथी के फोरन जेमा चिटिक मही डार के। का कहिबे सेवाद एकर, अरे जिमी कांदा सेवाद तैं का जानबे। का कहिबे सेवाद एकर, चाट चाट मैं खाहूं, मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं, मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं, मैं मेड़वा डौका नो हवो, चटनी म खाहूं। ला ला रे ला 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 ला, ला रे ला ला ला, ला ला रे ला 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 ला, ला ला ला। परे हे, अच्छा परे हे डोकरी ले दारी, खुराक भर परे हे। मोला चटनी म दिही गा। केप केप हा, मुठा भर मांस नइ हे, अउ ते मोर बर जिगी धरथस, ये किया? तोला पारा के मन सहराही, केप केप हा, मुठा भर मांस नइ हे, मोर बर धरथस। सुन मोर बात ला, तोर घर में नावा बहू आ गे, अउ तोर बेटा घलोक नावा, अउ ते बुढ़ावत हस नहीं, तोर उमर हो गे 17, अउ मोर हो गे खतरा। ना मैं तोर घर में रहा, ना मैं तोर ए लौठी के मार ला खा, जाथा मोर मइके बिरकोनी, तोर मुड़ में आगी लगाव नहीं। हाँ। हम थरथरा गेन बेटी, हम थरथरा गेन, देखत हस, हैं? हाँ, माखुर खा के बइहा गे ये डोकरा, हाँ, कोचका पक्की ला, यहाँ ते दिल मारा था, बड़ भरभरावत। डोकरी रिसा गे का रे? हम भागिन सके, गोड़ ह नहीं चले। वाह, हाँ, वाह, ये डोकरा मजा लूटत, हाँ। डोकरी वो, ये सियनहीन। डोकरी, काय? कहाँ जात हस? मोर मइके जात हँव, मोर मइके, हाँ। अरे झन जा ना। चल हट। मैं तोर बिना मर जाहूँ। मर जा। ओहो, कइसे हो गे? कहीं केहे हँव वो? हैं? ले, ले, कहीं कहाथँव तोला? हैं? ले ना, कहीं कहाथँव तोला? हैं? ले, ले, ले ना, बता। हैं? कौखन रिसा जथस, काबा भर नी होबे धरहूँ ते। अउ तोर रिस ला देखथँव, कहीं कहाथँव का? ले न बता। चुप रह, लौठी में कोचकथस। अरे नहीं कोचकँव डोकरी। कोचकथस तो। नहीं कोचकँव वो। सुनत हस डोकरा? काय? अति जा रहे तब के तोर घर में आहा डोकरा। हाँ, हाँ। ते का जानबे? परम भांवर पार के नाने रे। मोर सुरता नहीं हे वो, मोर सुरता नहीं हे। ता? कहूँ डाहर जाहूँ कथा डोकरा, मोर पाँव ह नी उसलय। त मोला छोड़ के कहाँ चल देबे? डोकरा। काय वो? जब ले तोर घर में आहा, तब ले तोर मोर मया बंधा गे। हाँ डोकरी। जभे ये धरती में पटाहूँ डोकरा, तभे तोर मोर मया छूटही। हाँ। उही बात ला मैं तोला कथा जोड़ा। कइसे? ये छूटय नहीं। मोला कथा डोकरी? हाँ डोकरा। ओहो। ये छूटय नहीं, ये छूटय नहीं वो, आई छूटय नहीं। तोरे माया के बंधना छूटय नहीं, तोरे माया के बंधना छूटय नहीं। ये छूटय नहीं वो, छूटय नहीं, छूटय नहीं वो, छूटय नहीं। तोर माया के बंधना ह छूटय नहीं, तोर माया के बंधना ह छूटय नहीं। ये छूटय नहीं, छूटय नहीं। हाँ। ये छूटय नहीं वो, छूटय नहीं। तोर माया के बंधना छूटय नहीं, तोर माया के बंधना छूटय नहीं। ये छूटय नहीं वो, छूटय नहीं, छूटय नहीं वो, छूटय नहीं। तोर माया के बंधना ह छूटय नहीं, तोर माया के बंधना ह छूटय नहीं। कहीं कर लाई दुनिया भर के। हे, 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 हे। कहीं कर लाई दुनिया भर के, चाहे रस्ता मुड़ा जावय घर के। ले। छूटय नहीं वो, छूटय नहीं, छूटय नहीं वो, छूटय नहीं। तोर माया के बंधना छूटय नहीं, तोर माया के बंधना छूटय नहीं। तोर माया के बंधना छूटय नहीं, तोर माया के बंधना छूटय नहीं, तोर माया के बंधना छूटय नहीं, तोर माया के बंधना छूटय नहीं। हाँ। डोकरा। काय वो? वन, टू, थ्री। आय? वन, टू, थ्री। अउ एक चुम्मा फ्री। जा, जा, जा। गीता। काय दीदी? ते घर में का करत हस बहिनी? का करूँ दीदी, घर में कुरिया मोर बइठे हँव अउ टीवी ना।